वंगु 23 गते बिहिबाः दँय्‌दसं न्ह्याका वयाच्वंगु नामसंगीति स्तोत्र पाठ पर्व थुगुसी नं झःझः धाय्‌क हंगु दु। इलाननी टोल सुधार समिति व हिरण्य नामसंगीति पुचः इलाननीपाखें ग्वसाः ग्वःगु उगु ज्याझ्वलय् थीथी त्वाःया 72गू नामसंगीति खलः पुचःपाखें ब्वति काःगु खः। थुगु पर्वय् नामसंगीतिया प्रतिमा यल सोह्रवडा इलाननी सुरु जुयाः मंगलबजार, लुहिति, महाबौद्ध, हौगः, गाःबाहाः, पिम्बाहाः, खाछि आदि त्वालय् परिक्रमा याकूगु खः। नामसंगीति पर्वया लसताकथं नामसंगीति स्तोत्र पाठ नामं सफू चिखि फ्यने ज्या जूगु खः। उगु सफू प्रमुख अतिथि जुयादीम्ह यल महानगरपालिकाया उपमेयर मञ्जली शाक्य व हिरण्यवर्ण महाविहारया चक्रेश्वर आजु रत्नवज्र बज्राचार्य नाप दीपक गुर्जुपाखें उगु चिखि फ्यने ज्या जूगु खः। लुधिपुन्हि खुन्हु हंगु 18क्वःगु नामसंगीति पर्व इलाननी त्वालं हंगु खःसा लिपांगु दँय् 2080 सालय् थुगु पर्व हनेत यलया हःखा टोल सुधार समितिपाखें पाः लःल्हाना काःगु दु।